भैया, आप ला कैसे लगथे पद यात्रा करे ले परिणाम मिलथे सनहा चीज से? जरूर परिणाम मिलही एक दिन। अउ ये ह हमर खुद के महतारी के लिए सम्मान के होए, अउ महतारी के सम्मान बर लइका नहीं आगू खड़े होही, त कोन आगू खड़े होही? बतावा, कहाँ ले रेंगत आवत हो? भाई, बिहनहा निकले रहे मैं ह 7 बजे बिलासपुर ले। वो आज स्वामी आत्मानंद के इंग्लिश मीडियम स्कूल खुलवा खुलवा के हमन ल बिचकावत हे। अच्छा। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ी भाषा के लिए छत्तीसगढ़िया मन के संघर्ष लगातार चलत हे, पद यात्रा चलत हे। पद यात्रा के दूसरा चरण म छत्तीसगढ़िया मन ये चकरभाटा ले बिलासपुर के पद यात्रा करत हे। अभी गांव नगपुरा हबरे हे। नगपुरा बोले तो एक तरह से नगर निगम बिलासपुर के बाद, एकर बाद नगर निगम बिलासपुर शुरू हो जाथे। भैया, आप मन थोकन बतावा, कहाँ ले रेंगत आवत हो? भाई, बिहनहा निकले रहे मैं ह 7 बजे बिलासपुर ले। हाँ। और वहाँ ये निकल करके ये जो परसदा है, न्यायालय, उच्च न्यायालय है, वहाँ से पहली तिफरा, तिफरा ले परसदा, परसदा में धरमलाल जी कौशिक जो हवे, ओकर तीर भेंट होइस। शशिकांत कोन्हेर जो पत्रकार क्लब के, प्रेस क्लब के बिलासपुर के अध्यक्ष रहिन हे, अभी भी हवे, वो लोकसर में हवे, वो ओकर तीर भेंट हो गए। वहाँ ले फिर हम निकल आए हाई कोर्ट, हाई कोर्ट ले फिर ये चकरभाटा कैंप, चकरभाटा कैंप ले चकरभाटा बस्ती, वहाँ ले फिर धमनी, अभी ये जो नगपुरा आ गए हैं, अभी जो सिरगिट्टी सिरगिट्टी जावत हो। आप मन पद यात्रा करे ल का बर पड़त हे हम छत्तीसगढ़िया मन ल भैया, छत्तीसगढ़ी भाषा बर? हाँ, हाँ, सबके मन में हवय कि छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई होना चाहिए। छत्तीसगढ़ी हमर चिन्हारी है, पर सरकार कुछु नहीं करत हे। और बड़का बड़का जवान जवान मन हवय, तो उन मन हिंदी ला अपन महतारी भाषा बोलत हे। ये बड़ा दुविधा में पड़ गए हवय छत्तीसगढ़िया मन। दुविधा में पड़ गए। महतारी भाषा हिंदी है कि छत्तीसगढ़ी है? अब अतका गजब के दुविधा हो गया। आप लोग बताओ, बड़का चीज, हमर जो विधानसभा के अध्यक्ष हैं माननीय चरणदास जी महंत, वो महतारी भाषा दिवस के दिन शुभकामना दे हे सबला और लिखे हवय कि हमर मातृभाषा हमारी हिंदी है, सब उसका सम्मान करें। तो भैया, अतका बड़का छत्तीसगढ़िया हमर चिन्हारी, जेकर सब जन जानत हे कि छत्तीसगढ़िया है, तो महतारी भाषा छत्तीसगढ़ी है, तो बोले वो कहत हे, मोर पास डॉक्यूमेंट हवे ओकर, वो कहत हवे कि हिंदी हमारी मातृभाषा है। तो जब अतका बड़का बड़का मन हिंदी ला कही कि नान नान लइका मन तो छत्तीसगढ़ी जानबे नहीं करही, सोचबो नहीं करही। हाँ, एकर ते भी गोठिया ना, ये हिंदी गोठिया ही नहीं। हाँ। मैं तो जगह जगह आवत हूँ, सब दूर के यही अनुभव है कि छत्तीसगढ़ी बोलत नहीं, पर स्वाभिमान के साथ नहीं बोले, गर्व के साथ। बिल्कुल गर्व के साथ नहीं बोले, ओला बदले का भरकस हमन कोशिश करत हन छत्तीसगढ़ी आदमी मन। भैया, यहू भैया से बात करबो। बिल्कुल, बिल्कुल। त भैया ल भी पदयात्रा करे ल पड़त हे। एकर हमन देखे रहेन हसदेव बचाव के आंदोलन में भी वो 200-250 आदमी रहिस, उनकर इलाज करके अपन मानवीय संवेदना ला प्रकट करे रहिस हे। आज फिर पसीना चुचवात हे छत्तीसगढ़ी भाषा बर। त भैया, आप ला कैसे लगथे, पद यात्रा करे ले परिणाम मिलथे सनहा चीज से? जरूर परिणाम मिलही एक दिन। अउ ये ह हमर खुद के महतारी के लिए सम्मान के होए, अउ महतारी के सम्मान बर लइका नहीं आगू खड़े होही, त कोन आगू खड़े होही? बिल्कुल। महतारी भाषा, बोली हमर पहचान है। अउ पहचान ला मिटे से बचाए बर पद यात्रा करे ल पड़ही, पद यात्रा करबो। बिल्कुल। लड़ाई लड़े ल कही, लड़ाई भी लड़बो। जेन स्तर के काम करे ल पड़ही, तेन करबो। बिल्कुल। पर अपन छत्तीसगढ़ महतारी भाखा बोली ल जरूर हमन पढ़ाई के स्तर में पूरा लागू करवाबो। बिल्कुल, बिल्कुल, लागू करवाए के लिए भरकस प्रयास चलत हे। भैया अभी नगपुरा गांव हबरे हे, आपो मन से बात करबो। भैया, आपो मन बतावो कि 14 साल हो गए, ओकर बाद भी छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई नहीं होथे। हर राज्य के मन अपन मातृभाषा में शिक्षा पाथे, लेकिन छत्तीसगढ़िया मन शिक्षा पाना दूर, अपन मातृभाषा का तिहुल नहीं जान पाथे। तो कैसे कहना है, कैसे बदलाव आही? एकर पीछे सबसे बड़े ना हमर जेन राज्य शासन के हवय, ओकरे हाथ हवय। वो आज स्वामी आत्मानंद के इंग्लिश मीडियम स्कूल खुलवा खुलवा के हमन ल बिचकावत हे। अच्छा। काहे बिचकावत हे कि तुमन छत्तीसगढ़ी में आगे मत बढ़ाओ। बिल्कुल, बिल्कुल भैया। इंग्लिश सिस्टम में जावा, अंग्रेज के गुलामी करा, अंग्रेजी सिस्टम में जावा। और ये ह हमर बिल्कुल, ये ह साजिश के तहत होवत हे। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल भाई, आओ एकर अपडेट लगे रहिबो, आप ला पद यात्रा के अपडेट दहों। थोड़ा देर पानी पीबो कहत हे भैया मन, ये डॉक्टर साहब यहाँ थोड़ा सा रुकबो, फिर चलबो। अब भरकस हमन कोशिश करत हन